तरी जाग जाणू लागच। कोनी का? अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता घडे मा पुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरा। श्री गुरुनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। गुरुदेव मधुसूदन महाराज की। तो प्यारे भाइयों, साधु संत के दिने हमार आड़े मामा रघुनाथ मामान काळेर उडी पडतानी आज 12 दन वेगे। कोनी का? याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। आज ज्ञानदान छ। वा, वा। सवारे आनंदान हेवाळो छ। हेवाळो छ। मामा एक फुल वेतानी वडगो। वडगो। आपण कळी छा। हवे। आपण एक ना एक दन फुल बणेवाळ छा, फुल बणतानी गळ जायेवाळ छा प्यारे भाइयो। हवे। हाई जे मनक्यारो रूप छ। छ, छ, छ। 100 वर्षेरो चक्र भगवान बणा मेलो छ। बणा मेलो छ। तो कईक मनक्या अधर चले जा रे छ। हवे। कोनी का? जेरे सारू साधु संत के दिने। काई के? राम किसी को मारत नहीं, उतना पापी नहीं है राम। आपोआप दुनिया मरती है कर कर बुरे काम। आपणे कर्मेती आपण आदी वाटे पर्यंत चले जा रे छा बापू। जेरे सारू राम नामेर मैदान घाला। जेरे सारू पहिले प्रथम उ जे मामारो जे आत्मा छ, वो आत्मान हाक मारेर छ। कोनी का? सजना आत्मा मिलन कु चलना। हा। सजना आत्मा मिलन कु चलना। सजना आत्मा मिलन को चलना। ए सजना आत्मा मिलन को चलना। ए भाई, सजना आत्मा मिलन कु चलना। वाह, वाह। सजना आत्मा मिलन कु चलना। सजना आत्मा मिलन को चलना। ए सजना आत्मा मिलन को चलना। ए भ्या, नाही तुले हात, नाही तुला पाय। बोल, बोल। नाही तुले बाप न माय रे सजना। आत्मा मिलन को चलना। ए सजना आत्मा मिलन को चलना। या, नाही तुले हात बा, नाही तुले पाय। वाह, वाह। नाही तुले बाप न माय रे सजना। आत्मा मिलन को चलना। ए सजना आत्मा मिलन को चलना। काई के दिने? सजना आत्मा मिलन को चलना। नाही तुले हात, नाही तुले पाय, नाही तुले बाप, नाही तुले माय। वाह, वाह। म्हणे, न तोन हात, न तोन पग छ, अबे। न तोन याडी, न तोन बाप छ। वाह, वाह, वाह। भगवान, तू कथा बेटो छी रे? कथा बेटो। अतराच कोनी। हा। नाही तुला खाणे, नाही तुला पिणे। नाही तुला लेणे भूषणाची रे। सजना आत्मा मिलन को चलना। ए सजना आत्मा मिलन को चलना। ए भ्या, नाही तुला खाणे बा, नाही तुला पिणे। बोल, बोल। नाही तुला लेणे भूषणाची रे। सजना आत्मा मिलन को चलना। ए सजना आत्मा मिलन को चलना। खरं खास परमात्मा, नाही तुले खाणे, वा, वा। नाही तुला पिणे, हवे। नाही तुला लेणे भूषणाची रे। वा। म्हण्या, हा। आत्मा मिलन कु चलना, आत्मा मिलन कु चलना। बुरिया वाळिये, तोन सोरी जग मनावे। असले वाळिये, तोन सोरी जग मनावे। निर्गुण याडी निराकार। वा, वा। एकली रावे तो आधार। गण गारे। वरी जय गमन वेद। कोनी वेतो रामेरो मंदिर। वा वा। एक वीरो वेतो अधिकार। बोल भाई बोल। मारी याडिये। तोन जोरी जय गमन वेद। मारी माताये। तोन जोरी जय गमन वेद। वाणीरे माई नाम स्वीकारे बापू। मूळ माया चैतन्य रचिला संसार, पिंडिया ब्रह्मांड अवघा रचिला आकार। वा, वा। अकार उकार मकार ये तीन गुण्यान याडी जन्मेन लाताणी। लाताणी। ये चार खानीरो तू संरक्षण करेन लगाडी करताणी। हा। पेले प्रथम तोन हाकारू, तोन ज। हाकारू। कोनी का? हा। जेरे सारू मूळ माया, तू ये चार खानीन नाने मोठे तू जन्मेन लाताणी। हा। हे पृथ्वी तलेर ऊपर तारे नामेन भजन लगाडी, भजन ज। तोन धावा करू रे बाबा लाल, आजो एक हो गे। मायक हो गे मैं। पूरी राजा रे डूबे रे ना, ए माला भरो लोके दी, गलोके दी। देखो दे दे रे बाबा लाल, जोके, जोके दी रे। तोन ध्यान लगाऊं बाबा लाल, आजो एक के दी, के दी। झुरी रे जारी डुबरी ना, ए माला बरो लगे दी, लगे दी। ए परे लगे रे। जोके, जोके दी रे। खरोखर प्रभु, हा। हमारो गुरु माऊली रामदास महाराज मुकाम हे कार्ला नगरीरो हमारो गुरु माऊली, हो गुरु माऊली समदी सुद्धा 51 रुपया पारितोषिक आवच, दिन एक हातेती जगदंबा याडी, हजार हातेती शिकतान प्रार्थना करू छु। ओरे सारू काई ग छे, रुई गाडे, रुई गाडे पर सेवार मरो तो फासो। वा वा। जुरी राजारो भाव वेत तो केसो। तोन ध्यान लगाऊं बाबा लाल, आजो एक। के दी, के दी। जुरी राजा रे डूबे रे ना, ए माला बरो लगे दी, लगे दी। ए परे लंग रे बाबा लाल। जोके, जोके दी रे। किदे जागे रे मामारी डुबरी ती नावा। बोल भाई बोल। जुरी राजारो बा कसे वेतो भाव। भाव। तोन ध्यान लगाऊं बाबा लाल, आजो एक। के दी, के दी। जुरी राजारी डुबरी ना, ए माला बरो लोके दी, लोके दी। देखो दे दे रे बाबा लाल। जोगे, जोगे दी रे। जगत गुरु मोतीवाळा। दी नामेरे माई तोन हाकारू छु बापू। हा। हो झुरी राजार क्षीरसागरे माई दी नाया तू पार लंगायची। लंगायची। आपण लंगाव कोनी काई। पण आपण खरे देवेन भूलताणी। वा, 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 वा। बारा भाटार लार लागरेचा करताणी आपण खरो देव आपणेती घणमा वेरोज बापू। वा, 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 वा। जेरे सारू सेवालाल बापू। हा। तू आईश कना? कना आईची? हा, गोविंद लक्ष्मण राठोड, हे हमारे राठोड मामा सम सुद्धा 21 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद छे। जेरे सारू काई केर छे? काई? सागरेरी शाई कीदो जंगलेरी पेन, पेन। ए तरी तारो कुठेनी नाम रे सागरेरी। ए शाई कीदो जंगलेरी पेन, पेन। ए तरी तारो कुठेनी नाम रे। तारो कुठेनी नाम रे सागरेरी। ए शाई कीदो जंगलेरी पेन, पेन। ए तरी तारो कुठेनी नाम रे। निर्गुण रगनो तुझी निराकार। वा वा। तार जंगलेरी पेल पेन। ए तरी तारो कुटेनी नाम रे सागरेरी। ए ताई किदो जंगलेरी पेल पेन। ए तरी तारो कुटे। तो प्यारे भाइयो, हे यूट्यूबेन सब्सक्राइब करो करताणी, यार देशे देशेरे मा यूट्यूबेर नाम गाजणो करताणी। एंदूर सामती 51 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद छे, जेरे सारू बामा। वाह। ए दी वाणीरे, दी शब्देरे मा यो गणरायान हाकारे। तो जेरे सारू काई केरी छ, भेन रेताणी काई केरी छे। काई? हाई मामा छोडन चले वाडे मामा। हावे। भेन रेताणी काई क छे। काई? काई वेगो वीरा वनवासी वेगे छे। हा। मारे देवेरी पांडुरंगेरी काई चोरी कीदे छे। हा, रामराव वालू जाधव, राणा लिंबा तांडा, हे बापू सामती 21 रुपया पारितोषिक आव छे, जेरे सारू काई के छे? काई? काई वेगो वीरा वनवासी वेगे। हमारे देवेरी पांडुरंगेरी काई चोरी कीदे छे। अरे दुनिया के माया सुरावर रे। 12 दन वेगो बाबू चलेगो छोडन। वा वा। ऐसी बाबू ओटो फरन। बोल भाई बोल। करताणी रोवणी आवरी छ रे वनवासी वेगे छे। ए मारे देवेरी पांडुरंगेरी काई चोरी कीदे छे। आहा। करताणी आकी माया जुआवर। बेन बोल रे मारे लडके भाईन। वा वा। 12 दन वेगे बाबू चलेगो छोडन। गेणे हरा मने नरे वनवासी वेगे छे। मारे देवेरी पांडुरंगेरी काई चोरी कीदे छे। करताणी आकी माया जुआवर। भेन रे धरी नान केरे छे। का? इरा, काई वेगो वीरा वनवासी वेगे छे। वेगे छे। मारे देवेरी पांडुरंगेरी काई चोरी कीदे छे रे। करताणी आवडा काडे रुडी बापले पर पडगी। आज 12 दन वेगो बाप छोडन चलेगो इरणा। चलेगो। बाप होटो कना आये? कना आये? बापेर मूर्ति कना दिसाय? हबे। मार हातेर लोटा भरो पाणी बाप कना पिये करताणी कना पिये रे? वो इरणान केरी छ, इरणान छ। आज वतराज कोनी प्यारे भाइयो। हा। नाती पोत दादान ध्यान करे छे। करे छे। पण भाई रेताणी भाईरो भजा चलो, रेताणी भाई भाई विचार काई कर रे छे। काई कर रे छे? हा, भाई रोवा तारो करो दे मान। बाबा। रे गो नायका तू चलेगो छोडन। बोल बोल। गण तारो हर दो रे वनवासी वेगे छे। हमारे देवेरी पांडुरंगेरी काई चोरी कीदे छे। करताणी आकी माया जुआवर। भाई रेताणी काई केरो बाबा? काई? भाई रेताणी? वा। कोनी का? अबे। आज भाईरो भजा भाईन चाव छे। चाव छे। खोटो पिसा रूठो भाई। वेळा वक्तेरो साई। कोनी का? अबे। भेन रेताणी इरणान काई केरी छे। काई केरी? हेंगायो वीरा राखी रो मारो सन। बाबा। दौडी दौडी आती तोन राखी बांधेन। बोल भाई बोल। कुण कर दया मने नरे वनवासी वेगे छे। देवेरी काई क छे? छेळी रो छेळ कियो, ढोरू रो ढोल कियो। के धके जो मारे बाबूरी का बा, के निधि कायो काई रे। अरे गळे बार रोतड़ी रुमाल, के नी बोलो जे काय रे। ए, छेळी रो छेळ कियो, केदो केदो मारे बाबूरी गावा, केनी दिकायो काय रे। ओरे गळे बांधे रोकडी रुमाल, केनी बोलो छे काय रे। नातीन पोत तारी जोर छे वाट। वा, वा। हा। आई छे बापू ओटो भरन। बोल भाई बोल। रोवणी आवच दारो दार मारो बा। ए भाई। अरे गळे बांधे रोकडी रुमाल। केनी बोलो छे काय रे। टाइमेर बंधन छे। कोनी का? हा वे। आछे आछे डमका खुडेवाळ खोल नाके। खोल नाके। हमने सर्व भेटोच बुंडा। फरसडी छ। बुंडारो जेरे सारू। हा बा। हा, जेरे सारू काई कछे? पंढरीरो विठुराया, पंढरी आजो, साहेबन भेजो। पंढरीती लागी वेळा रे। ए पवेरो सेवा। खरो काश बापू। तो हमार वेडे वाकडे शब्देर ऊपर आई जो पारितोषिक हमार भेनबाई सौभाग्यवती जनाबाई लक्ष्मण आडे, लक्ष्मण टीकाराम आडे, हमारे भेन भेनोई सामती 51 रुपया पारितोषिक आवछ, तो धन्यवाद छे। हा, माधव विठ्ठल राठोड इंदूर सामती 11 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद, धन्यवाद। हा, राधिकाबाई संजय राठोड।